अले सःते, अले दे, अले दे। मनूतय्‌सं हे मुँदँय् गपाय्‌ब गुलि स्याइ थें च्वं धकाः छप्त्यां मस्याः छप्ति ब्यू थें मच्वं का। देय् न्यंकया ज्येष्ठ नागरिकपिन्त लक्षित यानाः कोरोना विरुद्धया खोप अभियान न्ह्याःगु दु। चीनं अनुदानय् ब्यूगु भेरोसिल खोप स्वनिगःया येँ यल ख्वपया 60 दँनिसें 64 दँ व स्वनिगः पिनेया हकय् 62 दँनिसें 64 दँ उमेर समूहयात जेठ 25 गतेनिसें न्हापांगु डोज ब्यूगु खः। थौं व कन्हय् झी 16 वडाय् थ्व नागबहालय् झी कोभिड विरुद्धया भेरोसिल भ्याक्सिन कायेगु ज्या सुरु जूगु दु। झीसं छगू सिस्टम कथं चाहिँ 10 बजेनिसें थ्व नां दर्ता यायेगु, अले कुपन नम्बर कायेगु, अले उकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ थ्व आइडी कार्ड धायेबलय् नागरिकता बाहेक नं नागरिकता मदुसा थ्व आइडी जन्म मिति खुले जू, बसोबास खुले जूपट्टि आइडी कार्ड छगू ज्वना झाःसां ज्यू। खोप कायेत खोप केन्द्रय् थ्यंकः वःपिं ज्येष्ठ नागरिकपिन्सं ल्हाः म्हुतु बांलाक तपुइकथं मास्क तयाः वःगु खःसा खोप कयाच्वंगु इलय् नं मास्क तयाः खोप काःगु खः। खोप काये दयाः थःपिं तसकं लय्ताःगु धकाः ज्येष्ठ नागरिकपिन्सं प्रतिक्रिया ब्यूगु दु। यक्व अःपुल का, सुथय् भतिचा जक थन फर्स्टय् चाहिँ अलमल जुल, लिपा चाहिँ छुं नं मजू, लिपा सरर वन, नाना सःता अनुसार। इन्जेक्सन कायेत नं छप्त्यां मस्याः। देय् न्यंक 62 दँनिसें 64 दँ उमेर समूहया नागरिकया ल्याः 4 लखं मल्याक दु। चीनं निगूगु चरणय् अनुदानय् ब्यूगु 10 लख डोज खोप सुरुइ 60 दँनिसें 64 दँ उमेरया फुक्कसित बीगु धकाः धाःगु खः। तर खोप गाइथें मच्वंगुलिं स्वनिगलय् 60 दँनिसें 64 दँ व पिनेया हकय् 62 दँनिसें 64 दँ उमेर समूहयात ब्यूगु खः। 60 निसें 64 वर्षपिन्त खः। आः थ्व वनाच्वंगु दु। लगभग चाहिँ झीथाय् चाहिँ 65 थ्यन। आः तक चाहिँ 10 बजे सुरु यानागु जुल। 65 जना चाहिँ वनाच्वंगु दु। आः बिस्तारं वनी, आः थौं गुलि वनी चाहिँ स्वये मानि का। उखुन्हु छुटे जूपिनिगु लागि दोस्रो डोज, 60 निसें 64 लागि चाहिँ थौं पहिलो डोज का। चीनं न्हापांगु व निगूगु चरणय् यानाः नेपालयात अनुदानय् 18गू लख डोज खोप ब्यूगु खः। 60 दँनिसें 64 दँया नागरिकयात लक्षित यानाः न्ह्याकूगु कोरोना विरुद्धया खोप अभियान वइगु जेठ 29 गते तक न्ह्याइ।